या जो नए नए न, सब नै 2-2 मिनट का मौका दो, अपने विचार सब सुणावां अड़ै, जब असर पड़ै, नहीं तो हमनै तो सरकार नै लागी कहण। ये तीन चार हैं और पांच चार इनकै गेल बूढ़े हैं, ये न्यूए फिरे हैं। काल सारे दिन के रा कितने फोन आए, "ताई बूढ़ी हो रही है, रोटी जेल में खाणी है।" मखा भाई और इसी है तो ओड़ै खाणी, मखा इसी है ओड़ै खाणी। इनका व्यवहार देखो प्रशासन का और इन सीआईडी आळां का। अर सीआईडी आळे आड़ै आ भी रहे होंगे, बोल्या तड़कै नै ओड़ै पावैगी। मखा भाई थारे तै हम साची क्यों बतावांगे, ताम हमनै साची बताओ हो के। भाई आड़ै होगे तो देख ल्यो रे, आ रही हूँ मैं इब। कदे न्यू सोचदे हो भाई, डरदे कोनी कत्ती भी। अर फेर लेके भेत हम भी नी देंदे तमनै। एक बात का मेरा तो भाई यू है, जो जलजीत के साथ ही मैं वो करया है ना, या परेड कराई, और जो ये तीन इन केस लाए हैं, म्हारी लड़ाई सिर्फ इनके ऊपर है। पालड़े जो केस थे सारे जलजीत के, सारे मैं बरी हो रहा है। कदे किसे कै न्यू शक हो अक भाई यू पालड़े केस से डरा दे हैं। एक मतलब झूठी बात ज्यादा चालै है, सच्चाई नै लोग थोड़ी मानै हैं। साची बात तो या भाई, तीन केस तो पालड़े रह रहे थे और तीन ही भी नहीं ला दिए। आज का इसका दिन छह केस हैं। जो ये तीन केस लाए हैं ना, ये क्यों लाए? बिना खोट लाए, ल्याकै नै सारे मतलब बाजार में का बेइज्जती करी हंडा के, और फेर इसका केस लाए घेराबंदी का। क्यां की घेराबंदी चला रखी है भाई, कोए पूछणिया हो? इसका मतलब है बहुत घणे जेलां में है। एक जलजीत ए था के यू एक सीधा इस प्रशासन नै भी, सरकार नै भी यो टारगेट क्यों करया भाई, इसनै ल्याकै और इसकी बेइज्जती करो भाई। समझण आळे, जात पात पर मैं बात बोल्या तो करदी नहीं, फेर बोलनी पड़ेगी। लेकिन यू क्यों करया टारगेट, you new करया भाई, यू एक म्हारा जाट समाज का बेटा था, उभरदा है यू म्हारा, अपनी इस बात नै काढ़े दाबो इसनै। लेकिन न्यू हम दबण नहीं देंगे, ना हमें किसे तै सरकार तै डरदे। 5 साल हो गया हम इस सरकार कै गेल लड़दे नै, कदे कह दे तू टारगेट, हम तो भाई 5 साल हो गए, करणा हो जुसा थारा पै, इब्बे तीन म्हारा बण्या तो इब के करोगे तम? हम नहीं डरदे। लेकिन आज लोग बहुत घणे आणे थे, ये क्यों नहीं आए? सबकै धोरै फोन गए हैं, डरा दिए, और जाओगे थारे ऊपर केस लागेगा, न्यू लागेगा। के बात, हम म्हारी पंचायत भी नहीं कर सकदे, हम म्हारा भाईचारा नै अपनी दर्द से जो दुख सुख वो भी नहीं बतला सकदे। इतने गुलाम ना बणो, कति गुलाम बणोगे इतने ज्यादा दाबेंगे। जिस दिन मैंने वीडियो बनाई थी, उस दिन के रा कह्या के फोन आए चंडीगढ़ तै, बोल्या तू सीधी अर बोल्या तन्नै ठावांगे। मखा आ जाओ भाई, कंडेला हूँ अर मेरा घर आ, लोकेशन भेजूं मखा। बात या है, ये एक बार धमकी देवे है अक भाई ये डर जाएंगे। कति नहीं डरना भाई, बूढ़े ठहरे तो भाई हम थोड़े रह रहे हैं, लेकिन तम अपनी जिंदगी देखो आगे। तमनै गुलाम होकै जीणा है इनका, अक भाई तमनै खुल कै जीणा है, जुकर जिया करदे। जो ये जलजीत के एक मांग तो म्हारी या, तीनों केस तो म्हारे ये कटणे चाहिए। दूसरी बात, जो जिसनै ये आड़ै कै बाजार में का पांच छह जणे थे, ये 10 जणे थे, इन सारां नै माफी मांगणी चाहिए। एक जो जेल में जिस दिन का हमने मतलब ये कॉन्फ्रेंस करी है, जो ये मुद्दा हमारा है, उस दिन का ठा रखा है जलजीत की भाई रीढ़ की हड्डी में बहुत घणा दर्द है, उसकी दवाई भी बंद कर दी इस प्रशासन ने, दवाई भी बंद करवा दी सरकार ने। एक उसनै भाई दवाई मिलनी चाहिए, एक उसका मतलब मेडिकल में बाहर डॉक्टर न्यू लिख राखी भाई इसनै एडमिट होणा है जरूरी, उसकी वा भी होणी चाहिए अक भाई डॉक्टर लेकर जावे इसनै, पुलिस आळे भाई इसनै एडमिट करावे। कई मांग है, एक ये न्यू कहा है ना, यो एसपी था कि यो डीएसपी था हांसी का, इसने के कही थी, बोल्या जलजीत नै हीरो बनाणा चाहवै है। क्यों भाई बताओ, थारा हीरो है कि नहीं है? ताम बता दो, थारा हीरो है कि नहीं है? फिर भाई जलजीत तो उसकी माँ नै जाम्या उस दिन हीरो था और हीरो रहेगा। सरकार कै कहे तै ना वो जीरो बणदा, लेकिन हमारा समाज का भी दिलां में हीरो है और हीरो रहेगा। और जो या सरकार म्हारा गेला न्यू देख लो कर के रही है, जो या कर रही है ना, इस बात नै परख लो भाई, म्हारा गेला के व्यवहार कर रही है। भगत सिंह और तीन थे, तीनों ने देश आजाद करा दिया था, लेकिन म्हारा तो आज का दिन पढ़्या लिख्या सोशल मीडिया का जमाना है, चाहे कुछ भी कर सको, जब तो कुछ भी नहीं था। और उस टाइम पर भी लेकिन जे देश आजाद करा दिया था। या बात आज समझण की है, जितने म्हारे बुजुर्ग, खापा के चौधरी, किसान नेता जितने आ रहे हैं, सारे म्हारे सम्मान्य हैं, सारे म्हारे मतलब आदरणीय हैं। और कुछ आज करड़ा फैसला लेना भाई इस बात का ऊपर है। और एक मैसेज और जाना चाहिए भाई, आधे लोग आड़े डरदे नहीं आए भाई, डरण की कती जरूरत नहीं है। म्हारा समाज इकट्ठा होगा ना, वे सरकार की पिंडी कांबेगी भाई। ये डरे हैं तो आज डरे हैं तो ये म्हारे तै डरे हैं। हम तो कद के लड़ाई लड़न लाग रहे हैं, म्हारा ही नहीं किमे बिगाड़ा ही ना भाई, थारा के बिगाड़ेगा? ये केस लावे हैं जितने बाल कई भी ने, बोला डीजीपी न्यू कहवै, डीजीपी न्यू कहवै। डीजीपी एक राजनीति करके अपनी हवा बना के, अर 31 तारीख ना वो रिटायरमेंट होगा, एक महीना में इतनी हवा बना गया। और कितने देख ले, सारे थाना की लिस्ट कढ़ा ले, सिर्फ म्हारे समाज के बच्चा के ऊपर इतने केस लाए हैं, इतने और कोसा कभी नहीं ला रखे, सारी दूर तक कढ़ा लियो। जो बालक ने किसे ने कुछ भी नहीं करा, छोटी मोटी गलती कर दी, वो भी ठा ठा के भीतर गेरे हैं। भाई न्यू देखियो किस कौम का है। भाई मेरी तो इतनी ये बात है, इस बात ने संभालो भाई। मैं तो पहली तो मेरी युवा बालकां ने है भाई, अक भाई तामने आगे घणे दिन ती तामने लंबा चलना है। म्हारे बरगे तो बूढ़े हो गए, म्हारे पे सीख लियो भाई, डरण की जरूरत नहीं है। और डरेगा ने, तो फिर भाई वो अपना घरां बैठो, समाज की लड़ाई लड़न की कोई जरूरत नहीं। जिसने केस का डर हो गया, मरण का डर हो गया, वो कदे भी कुछ नहीं करेगा। और एक दिन मरण का और एक दिन जामण का, मरना सब ने है, लेकिन समाज खातर मरो ने, उसका सदा ती नाम भी चलेगा। गुलाम होकर जूण, गुलाम होकर जीवेगा ने भाई, मैं तो उसने इंसान मान्या नहीं करदी, चाहे कोई भी हो। और मैं तो इस सरकार ने भी कहूँ के पूछे है कड़े, हमने इस लड़ाई खातर, हमने चाहे सुप्रीम कोर्ट दिल्ली, हमें छोड़ा नहीं गया, ने सारे खेचांगे। इब इस प्रशासन का जो हांसी आला है ना, जमा लांबे हो रहे हैं, इतनी जीभ लिकड़ रही है भाई, थोड़ी अच्छी भीड़ होंदी ना, ये तड़का माफी मांगदे दिखाऊं रे, लेकिन हमारा समाज की कमी है। हाथ जोड़ के मेरी या राम राम भाई सब ने, भाई इसका गेल्ला सब साथ दो, इस अनीता के, यहाँ अनीता ने, और भाई इसके बच्चा ने, और इसके परिवार ने, और जो विकास ने बोली थी जो बात, भाई उस बात पे भी ध्यान करो। जय जवान, जय किसान।